राजकुमार राव और पावर स्टार पवन सिंह के भैया एगो चुम्मा जौन गाना आइल बा बॉलीवुड में भैया देखले ओखबा जा तो अभी देखले का अभी जस्ट आवते बा जौन पवन सिंह के चुम्मा गाना आइल बा भैया बहुत बेहतरीन। ओ मेरी क्यूटी, ओ मेरी क्यूटी। जे भी पावर स्टार पवन सिंह के फैन होई वीडियो के लाइक और शेयर जरूर करिए जा काहे से कि पावर स्टार पवन सिंह बहुत बड़ा लकीर खींच दिल बा। खेसारी लाल यादव कहते हैं कि हमसे कंपेयर करेंगे खेसारी लाल यादव, भैया पावर स्टार पवन सिंह से खेसारी लाल यादव के कभी कंपेयर हो सकेला? खेसारियों के एगो फिल्म में होता है राजा राम, ओहू में एगो गाना बा चुम्मा चुम्मा, लेकिन औकात देखल ई पावर स्टार पवन सिंह के जौन चुम्मा गाना आइल बा आ खेसारी लाल के जौन चुम्मा आई कौन बेहतर होई। टी सीरीज पर भैया 27 करोड़ फॉलोअर बा। खेसारी लाल यादव के ऐसा कोनो भी गाना ना हुई कि टी सीरीज पाइल हुई। पावर स्टार पवन सिंह के पहला गाना ऐसा बनल बा कि 27 करोड़ फॉलोअर पर पवन सिंह अपना जादू दिखाएंगे और लकीर खींचेंगे और खींच दिए हैं। पावर स्टार पवन सिंह वो क्षमता है, बिहार से उठ के डायरेक्ट पूरा भारत में पूरा वर्ल्ड में उनकर गाना बाजी ई कम ना कहाला। जौन है चुम्मा आइल बा राजकुमार राव के पिक्चर में गाना भैया बहुत बेहतरीन बा। अगर ना सुन लो बता जा कि टी सीरीज पर देखा जाए ई गाना बेहतर बाजता और बेहतर व्यू लेता। पावर स्टार पवन सिंह अगर फैन हो भैया वीडियो को एगो लाइक और शेयर जरूर करिए जा, आप बताइए जा कि गाना